Sir, sir. Sir के सेशन प्रोग्राम ने सर सेशन। जय गायकवाड भाईन सेन राम राम, जय सेवालाल भिया। तो सामळोर मार भाई बहन गणगौत, आपण तो देखरेचा तेलंगाना राजेर माई आपण हाके आसु, जो आज 7-8 दाड़ेती आपण रथम फररीचो और बारेमा केंद्र मंत्रीने आपण किशन रेड्डी सार भळेने आपण रामलु भिया तो जाते वाते आसु, तो वो दाड़ेती आजेला कति देखला तो आपणो मानो पानो आपण रेणो, आपण जाते आसु हाके आसु कतराई को रास काम कर मिले। काई काई तो सार का अब तम किशन रेड्डी भळे तो जो एर बारेमा आवाज आपण मना 25 तारीख के तानो आपण का वो बंद करना रिजर्वेशन और बारेमा आज पेंशन पर आलोचना की और साथेमा काई काई करते। हर एक गटपंचायत रिजर्वेशन कोण बढावणू के रकाडणू के कोण इरो, वास्ते मन रवींद्र नायक भिया रिजर्वेशन उलाय तो पण रिजर्वेशन बढ़ाए वास्ते रिजर्वेशन 10% डाउन करन करता केंद्र मंत्री काई करता हम रेडी था। वो माइनॉरिटी जिल्लेती गोरमाटी जिल्ले जोड़ वास्ते हमें इब्बंदी वेरी छे। असल रिजर्वेशन दे रद्द जरता होंगे। आज अंबेडकर लगो जकोण राज्यांगम प्रकारम एक एक स्टेट 85% भी दे रहे थे। तो चावणू करन ये कर रहे थे, बदमाशी कर रहे थे, जकोण वो क्लियर को थे। पर भी तम पार्लियामेंट में बारेमा वाते करनू, तम ई करनू, करनू के 10 वर्ष पीरियड है, हर एक 10 वर्ष बढ़ाए वास्ते। तो हानु दिन आता, आज दिन आता, अजी अपने 10 वर्ष पीरियड है, और वास्ते आज हमसे ये 8 तारीख के रे, काई अगर संभाडल तड़ाका का जकोण गोरमाटी तड़ाका बारेमा भी डिस्कस करे वास्ते तांड तांड फरक समाज बचावा। और वास्ते आज केंद्र मंत्री टाइम दिनो देर वास्ते मन रवींद्र जी आन पड़ेगा। बराबर रिजर्वेशन लामाता, रिजर्वेशन उधर ठीक तो लायता, रिजर्वेशन बढ़ामाता, रिजर्वेशन वास्ते कतरी भी लड़ाई हो तो लड़ू कराता, रिजर्वेशन के बारे में, गोरमाटी के बारे में काई भी रहे। आज रिजर्वेशन गोरमाटी कतरी अन्याय होता, बराबर लड़े वास्ते मन रवींद्र जी उधर लागता। तो अब तम जाते आसा किसन को तो पदवीन गुड़ा ने लेखा करजु केसीआर सैतम गुड़ा पार्टी थाने ताने आज जाते आसु वो दाड़ेती अबेले गुड़ा काम करते। एर बारेमा आपणे ये आपण जो लंबाड़ा तड़ाका मीटिंग है, 10 मनक्या भेळ लेंगे कोनी, आपणे यार आपणे जरा बड़बड़ होता होता करे जन उन साथेमा काई। अब केन भेळ लेंगा मा, वे रतो काई को पत्रिका दा, नसाब करे रतो काई को ई करा। आज काई छे, आज ई घालन ई छे। आज एक मोटो आदमी डिसीजन लीधो जेर पर आपण कोण सक्सेस करा करन केनो। केन अतरा 5 लाख आदमी लान, आज वो तो 5 लाख आदमी मीटिंग करने का तो मामूली बात है। आज मामूली बात कोनी, केवळ सेव करे तो भाईपणा भी से आवणो, आन उंदर कर्तव्य काई छे जकोण वो करतो। केन केन नहीं कीधे जकोण वो केरे जकोण उंदर फोन नहीं पर तो बस सेवती बात कर। वोमा काई छे हमें। जातेर बारेमा ई वणु करन मन बलाय कोनी, मन बलाय कोनी। अब अतरा विया करत ना 10 आदमी पत्रिका छोड़ नाका। हर दे आई। अब केन बलाय कोनी, कोण केरे तो तड़बड़ कोण कर ले रो, कोण तेर नाम करता, मत फोन करूँ तो, कोण सेन बलाऊँ तो, मीटिंग आपणे रेखेर कोण रे, रवींद्र नायक कोनी, रामू नायक कोनी। जातेर बारेमा मीटिंग छे, जातेर बारेमा ई रेणु पड़े, जातेर बारेमा कमिटमेंट रेणु पड़े। आज काई एमएलए इलेक्शन छे, आज काई एमपी इलेक्शन छे, कोई टिकट पूछ रहे थे, एक बड़ी काई को ओड़ी काई कर रहे जकोण आपणे समझेमा आवणो, आपण काई करनु क जकोण आपणे भी समझेमा आवणो। ई दी समझेमा काई करनु क जकोण रेणु पड़े, मन के कोनी, उंदर वोच कर ले रहे थे, काई कर ले रहे थे, काई घरे वास्ते काई पैसा जमा कर ले रहे थे। जाते वास्तु आदमी जमा कर रहे थे, वो जाते वास्तु आदमी जमा कर रहे थे, कोण थे मोट लीडर, वो भिया तो मन को कोनी करन करता, बस और कन जाऊँ, और घरे कन जाऊँ, चाय पिए जाऊँ, सेन भेळेर काम थे। आज से संघाले ती वाते कर रहे था। आज कोई संघ में थोड़ा नी 8 तारीख के थोड़े। अगाड़ी एक काई मुलकाला झाड तो फळ, झाड वत, झाडेर फळ वत। फळे वास्तु ई कर रहे था पड़े। आज उंदाड़े रिजर्वेशन नहीं आए तो आज आपण काई करते थे? आज परिस्थिति काई वेती? 20 वर्ष अनु मन बलाय कोनी, तोन बलाय कोनी, ओन बलाय कोनी, कदी तो कोणच कीधे। उंदाड़ो वो वाग्या नायक, मेघनाथ चव्हाण, ये दीपलाल चव्हाण, ये से कीधे देर पर भिया पकड़ ले तो उचल है। उंदाड़ कोण बलाय वो? बापड़ा गरीब रहे से कीधे, अब भी युद्ध कर रहे था। जेर वास्तु दोई भाईपणा ये पर रीस करेर छे। केनी मालम, ना मालम, पेपरेती आरो छ, आपण काई करिया, कूं करिया कतो, अजी सलाह देतो, अगर सलाह दिया माना, कूं करनो कतो, आपण करा, ये पॉलिटिकल सक्सेस करा। एक साथ मा कसन कतो वातन वात खा, जीवन मौत खा, आपण कनाव जना क्यों कराचा। आज पेटे मारो काळो केनी दिखाय दिव्या, एक बार हाथ से एर वात, आवकन भिया गुड़ा केरो छ, पेना समय रविंद्र भिया कतो तो के कतो, कागलार हाथ खबर के मैं तो मार घरे डिग जाणो करता। मेन गुड़ा, हम जनार जना संभळाते रहा, तम देखो सूरत टीवी बंजारा। जय सेवालाल।